बहुत ही खुशी खुशी इन्ना एम सुकरू उराँव जो मुरतो, मेलानी, चान्हो, राँची, झारखंड की धरती नू इन्ना एम चाला शक्ति झंडन इजता लगदम। आशीर्वाद चाला इजता नेआ लगदम कि हे चाला आयो, सुख से रआ गे, शांति से रआ गे और अच्छाई और सच्चाई और ईमानदारी की रास्ता नू एका गे शक्ति चिके और डर भय मुक्त मनर की एम जीवन व्यतीत ननोम। ना नाद भूत ना आला निंद्रन मना लिचोम, ना गलत ननोम और ना गलत सहोम, अन्ने एमा गे शक्ति चिके। जय चाला आयो। चाला आयो, चाला आयो, चाल चिआ लगदम। चाला आयो, चाला आयो, चाल चिआ लगदम। बरा चाला आयो। बरा चाला आयो। एम्है चाली नू बरा चाला आयो। एम्है चाली नू बरा चाला आयो। होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। और चाला शक्ति झंडन चाला आयो, चाली नू इजता लगदम। हे चाला आयो, एम्है झंडा नू उल्ला माख़ा निंग्है शक्ति की आशीर्वाद चिके और एमन रक्षा सुरक्षा ननर की निडर से रओम अन्ने आशीर्वाद चिके। डर भय मुक्त मनर की खुशी से जीवन व्यतीत ननोम अन्ने एमा गे आशीर्वाद चिके। एम धरती आयोन प्रणाम ननर की धरती आयोन कप्पर की आशीर्वाद नेआलदम। हे धरती आयो आशीर्वाद चिके, चाली दिम चाला की शक्ति चिके। ते धरती में गोड़ लगो होरमर। देखिए, जय सत धर्मे, जय सत धर्मे, जय सत धर्मे। निंग्है शक्ति, धैन बअदम, दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर की प्रार्थना मेनके, पत्तरके, पढ़चके, और जो भी सोचोम होरमिन पूरा ननके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। बहुत आलर गा किच्चर केरर, आर गे पता मल्ला कि नम्है धरम चाला हेको। इकला हूँ मल नंजर। से ले इन्ना गड़बड़ मंजा केरा। इन्ना एम सरना एड़पा गे अगुवान छोटे छोटे ख़द्दारिन सिखबआ लगदम। ई बाबुस गही ऋतिक रिमिस उराँव नामे के, ईस गही 3 दिन गही चाला आयो उपास चिचकी रहचा। निंग्है नामे तेंगा तो बाबू, एन्देर हिके नामे? ऋतिक रिमिस उराँव। एका क्लास नू पढ़दय? 2। एवंदा लगे उपास, चाला आयो उपास चिचकी रहचा? तीन। 3 रोज ही ईस गही उपास चिचकी रहचा। तो इन्ने अक्कुन चाला आयो धरम नना गे सिखबआ लगी रई और अदिगही नलख नना गे में इन्ना सरना एड़पा गही शक्ति गने इन्ना शक्ति चिचकी रई। और इन्ना बहुत ही खुशी लग्गा लगी कि सरना एड़पा गही केंद्र नू मंत्री जो रअस झारखंड सरकार श्री चमरा लिंडास आस बरआ लक्करस कि सरना एड़पन एकासे पूजा मनी, एकासे प्रार्थना मनी, एकासे काम मना लगी रई, अदिन एरा गे बरआ लक्करस 21 तारीख के। तो नीम हूँ बरके और होरमा समझरके, समझना की कोशिश ननके और इन्ना छोटे छोटे ख़द्दर अक्कुन पूजा नना गे सिखरो ती इकला हूँ नम्है धरम अम्बर की नन्ना तरा मल कालो। जय धरती आयो। जय धरती आयो। धरती आयो, धरती आयो, हे धरती आयो। धरती आयो, धरती आयो, हे धरती आयो। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। मिलजुल के। मिलजुल के। ख़ेख़ेल पूजा। ख़ेख़ेल पूजा। नना। नना। लगदम। लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सुरु बाबस गही एड़पा नू। सुरु बाबस गही एड़पा नू। मुर्तो मेलानी। मुर्तो मेलानी। चानो राँची गही धरती नू। चानो राँची। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। धरती आयो, धरती आयो, हे धरती आयो। धरती आयो, धरती आयो, हे धरती आयो। अम्म चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। होरमम बाल बुतरू, आयो बाबा, आयो बाबा, मिलजुल के, मिलजुल के, अम्मे, अम्मे, सिंदरी, सिंदरी, ऊँच, ऊँच, तीखिल, तीखिल, चिआ, चिआ, लगदम, लगदम, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके। चिके। धरती आयो, धरती आयो, धरती आयो। धरती आयो, धरती आयो, धरती आयो। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। चिआ, पूँप चिआ लगदम। सिंदरी चिआ, पूँप चिआ लगदम। तीखिल चिआ लगदम। तीखिल चिआ लगदम। हे चाला आयो, होरमी मनोकामना नना। हे चाला आयो, होरमी मनोकामना। पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। ती ई लेखा सुकरू बाबस गही एड़पा चाला नू धरती पूजा मंजा। अक्कुन जो झंडा हेरकी रई आ डंडा गे अक्कुन नोड़र की बढ़िया से साथ भर किया मिया के नोड़र की बढ़िया से आ चाला आयो गही शक्ति झंडा इजो। तो ई लेखा चाला आयो गही शक्ति झंडा ई डंडा नू हेचका रई और अक्कुन सात बार अक्कुन इदिन नोड़र की शक्तिशाली नोड़र की आशीर्वाद नेओम। जय चाला आयो। स्वागत, स्वागत नना लगदम चाला आयो। स्वागत, स्वागत नना लगदम चाला आयो। चाला आयो, स्वागत नना लगदम। हे चाला आयो, स्वागत नना लगदम। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। हे चाला आयो, एम होरमा मिलजुल के दौले से शक्ति झंडा इजता लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। ई लेखा चाला शक्ति झंडा इजता केरा। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। चाला टोंकन ती चाला आयो। आयो, धर्मे बाबा। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ गोसियरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ समसरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ गोसियरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ समसरय कलय। चाला टोंकन ती चाला आयो, धर्मे बाबा। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ घुमसरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ समसरय कलय। सिरा सीतन ती चाला आयो, धर्मे बाबा। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ गोसियरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ समसरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ गोसियरय कलय। बरय बरय आयो, एम्है मइय्याँ समसरय कलय। जय चाला आयो। जय चाला आयो। एम्है, एम्है इन्नन्ता, इन्नन्ता दिव्य धारा पूजा, पूजा पत्तरके सुकरी उराँव, जिगरी उराँव आयो गही एड़पा नू, एड़पा नू शांति चिके, सुख शांति चिके चाला आयो। शांति चिके, सुख शांति चिके चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। चाला सत्य झंडा, चाला सत्य झंडा इस्तार की, इस्तार की पूजा, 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 पूजा नना लगदम, लगदम। मिलजुल के शक्तिशाली पूजा नना लगदम। एम्है एड़पा नू, एम्है जिया काया नू समसरके कालके। जय चाला आयो। जय चाला आयो। शांति चिके, सुख शांति चिके चाला आयो। शांति चिके, सुख शांति चिके चाला आयो। उन्नति चिके, तरक्की चिके चाला आयो। उन्नति चिके, तरक्की चिके चाला आयो। चाला आयो। चाला सत्य झंडा ती, चाला सत्य झंडा ती उन्नति तरक्की चिके। उन्नति तरक्की चिके। और सुख सुहाग आशीर्वाद चिके। अम्म चिआ लगदम चाला आयो, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम चाला आयो, अम्म चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप ती चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप ती चिआ लगदम। चाला आयो, अम्म सिंदरी पूँप ती चिआ लगदम, चिआ लगदम, पत्तरके, पत्तरके आशीर्वाद, आशीर्वाद चिके और प्राकृतिक स्वभाव आलम, प्राकृतिक एम पुजारी आलम, प्राकृतिक आल चिआ लगदम। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक आशीर्वाद। सुख दुख से उबारे उइठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उइठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर।